तहलो आनी जाने ओहा ने तहलो आनी जाने जानियो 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 जानी। अस्सलाम वालेकुम या आले मदद दोस्तों, जी तो मां तव्हांजो पंहिंजो एहसन सखीरानी। जी तो दोस्तों 9 अक्टूबर ते उस्ताद बुखारी जी तमामु ख़ूबसूरत तरीक़े सां वरसी थी रही है डिस्ट्रिक्ट काउंसिल हॉल दादू में। तव्हां बि अचण न विसारींदा, ऐं बि ईंदुसि। तमामु सिंध जा बहितरीनु फ़नकार अचना आहिनि। सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश कजे थी त इहो ख़ूबसूरत मौक़ो न विञाईंदा ऐं उते अची पंहिंजो सुकून ऐं मज़ो वठंदा। थैंक यू सो मच। सिंध सलामत, साथ सलामत।